बेटे हिये क्रमी ये नगरी नगर निफा निवासी नायक कारभारी नसाबी डावेसाणे विद्यार्थी कर्मचारी पुढारी बडे बडे विद्वान छे, वशीज हमारी माता भेने, हुनी याडी, मुक्ता याडी, ब्राह्मणी याडी, पुतळा याडी अशी याडी छ। ठीक छ। दर साले प्रमाण ये सालेन सेवाभायारो भंडारो, सेवाभायारो सप्ताह आणि सेवालाल लीला ग्रंथेर पारायण। आज ये कोंडूर तांडेर माई खूप से खूप दनेती चालरो छ। तो ये कार्यान ये सेवाभायार सप्ताह सहकार्य करे सारू हमार पंचक्रोशीतील जे काही कविकार, गायक, मुनीजन, काय जाणू बाया संतांचे उपकार मत जागृती निरंतर, जो अखंड जगांचा जावाळ, हमने नातेती प्रेम देवाळ, हमार साईखेड़ार भीमराव महाराज, वत्ती हमारे महाराज, तमार नाम को खटखट, तम से साथ देवाळ छो। भास्कर महाराज, जयसिंग महाराज, जयसिंग महाराज, विठ्ठल महाराज, प्रकाश महाराज, वत्ती हमार किशन महाराज, हमार बाजीराव महाराज, हमार मुकुटमणि सेवाभायारो कार्य चलावाळो से जनतान सोबत लेन चालावाळ हमार गोविंदजी महाराज, वा, वा। कार्यार प्रारंभ उभो करेवाळ आणि सतत अखंड धार चलावाळ। काय जाणू या संतांचे उपकार मत जागृती निरंतर, जो निरंतर जगान जावाळ, निरंतर अखंड धार चलावाळ हमार किशन महाराज ओम साथ देवाळ। असे ये पंचक्रोशीतील से महाराज लोक छा, तरी सेवाभायारो काला छ, सेवाभायारो भजन छ। आज हमार भीमराव महाराज, साईखेड़ाकर, वर्यांग बोले जो महाराज, कतरा पद्धतशीर बोले। आपण सांभळरे छा यूट्यूब पर, यूट्यूब सांभळ लाईव्ह चालू छ। सेवाभायार भजन तो सेवाभायार सप्ताह कोई गारेच कोनी। वा वा, वो सामना आणि मुकाबला लगारे। अब काय सेवाभाया वने बुद्धि दिनो ये जगत दो। पण जे वेळा सेवाभाया वो सरसी खोळार कोठार माई भजन किदो आणि काई काई भातारो नगाळा, काकरी झांज, झाकडार थाळी आणि वो जे वेळानु भजन गावे जेन हाई धरती डुले लाग, झाडपात डुले लाग, आनंद वाजे लागो आणि स्वर्गेन लक लागो। पण म कूछू सेवाभाया वाजा हा वसो देगो, वसो वजार केगो न तम काई करो? तम कुणसो भजन गाय? अरे ठीक छे बा, तमार तमार घरे वैयक्तिक बाजून तम काई कर सको छो, पण जे ठिकाणा आपणो विश्वेरो भगवान छे, विश्वेरो भगवान आयो न आपणे से भक्तिरो मार्ग वताळो आणि आपणे खायरो, बोलेरो, वागेरो ज्ञान दिनो आणि ये सेवाभायार भजनेत जर तम जाय, सेवाभायार सप्ताह जर तम काई वावगो बोलते हियो, तो तम सेवाभायार खास गोरमाटी छो तो छेनी, तम सेवाभायार नाम लेर सुद्धा अधिकार छेनी। वरसारू कछ, पवित्र हे कुळ पावन ते देश, तेथे हरीचे दास जन्म घेती। ठीक छे, तमारो हमारो जन्म पवित्र भूमि छे, पावन देश छे, आचो कुळ छे, ये सारू तमारो हमारो जन्म छे, भारत भूमि मा वेगो, ये भारतेन, भारते सरीको देश छेनी, हनुमाने सरीक भक्ति छेनी, कृष्णे सरीक प्रेम, अर्जुने सरीको प्रेम छेनी, कृष्णे सरीको भगवान छेनी, सेवाभाया सरीको दाता छेनी। आणि लक्ष्मी सरीक माता छेनी, ये भारते सरीक माता जगेमा छेनी। पण अतरा आपणेन से सुविधा देन, से अतरा आपणेन कळन, जर आपण वाम मार्गेन जायचा तो मनक्या छा काई? मनक्या छेनी। पशुविना जन्म नरकासी तो जा। जो पशु पर पेक्षा आपण ज्यादा मानव जन्म, पण मनुष्य देह दुर्लभ है, मिले ना दूजी बार, पक्का पंथ गिर पड़ा फिरने लगे बार बार। एका छेनी पुन्हा वत मिळालो कोनी। वरिसारू काई चाहे? वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ। वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ, गळा माळ असो किंवा नसो, माळ रिये अगर न रिये, ओती काई लेणं देणं छेनी, फक्त माहिती निर्मळ रोणं। काई छे? आपण माईन काई गाळ भर मिलेन भार ऊपर चकपक रे, मतलब छेनी। जेर वाणीच केदच, जेर वाणी शुद्ध छे, जेर विचार शुद्ध छे, जेर आचार शुद्ध छे, वो सेवाभाया कती बी उभो छे। अतरा बोलतो हो, सेवाभाया नामेर जय करा। विषय विषयाचा परी पाडू, गोड विषय लागे कडू, कडू विषय, गोड विषय कडू वे जावाचं सु, वो प्रमाणे जायचं छेनी आपण। जी मिली है जिंदगी सोने की, बार बार नहीं आने की, एक बार मळच, धीरे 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 आयुष्य आपल्याला कोसान ले जायचं। ये सर्व सेवाभायारो नामेरो भजन करा। आदि मायान हाक मारा आणि आपणे कार्यक्रमेन सुरुवात करा। लाईव्ह चालू छ, ठीक छ। लाईव्ह आहे, काय तमारो भैया नाम? पोर्या तारा गोर बंजारा। पोर्या तारा गोर बंजारा हाई लाईव्ह छ आणि हमारो पेलो यूट्यूब आज भजन हेरो छ। पेलो आज हेरो छ। हम भजन गारे छा, पण आप कुछ कर्मगती न्यारी बुद्धी काय करणार बिचारी, जो योग योग यागी देणे नव्हे सिद्धी वायाची उपाधी, जो योग योगेन योगियाच्या कळा योगिया जाणेची। जगद्गुरु सेवाभाऊ महाराज की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। सीतालाल भगवान की जय। रामदेव वसंतराव नाईक की जय। चरमुखी जगदंबा देवी की जय। राम की मातोसरी की जय। भारत माता की जय। बोल भाई सब संत की जय। जगेरो जगतारू रे, भगवंत वाचा त्याचे परमेश्वरा। बोलावाळो, चलावाळो, खरावाळो, परावाळो तूच छी। म्या चालविला प्राण चाले, म्या हलविला वायू हाले, म्या हलविला वेद बोले, वेद बोले। पण हायनु कोनी हो, मनख्यारो जीवन छ, मनख्यारो जीवन छ, मनख्या जीवनेन साथी आयचा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम या जीवाचा विसावा। आज गोविंद बापूजी, हम ढेर टाळेर प्रयत्न कीधो की बापू मारो काई आणो खरो छेचा। वा, वा। पण बापूजी कच, तार शिवाय काला बोलेवाळो कोई छेनी। छेनी। सवार कालारो विषय है तमारो, 15 तारीखेरो तमारो नेमेरो काला छ। काला विषय सेवाभाया बोलोचो, काला विषय अभंग बोलोचो है, तमने ना तमारो कार्य है, तमने बघाणु छ। घेईन जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधू। येरे सारू जन्मेन आयचा, एकमेकेन। एकमेकेन सेवा करा आणि धीरे धीरे आयुष्य लेचा, धीरे धीरे आयुष्य लेचा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देवा तुझी गणेशु सकल मती प्रकाशु, मने निवर्ते नाशु अवधानी जो जे। ज्यांच्या केले स्मरण होय सकळ विधीचे अधिकरण, ते वंदू श्रीचरण श्री गुरूंचे। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। विश्वेरो अवतारे सारू भाव सेवा। धर्म की हानि तब तब अवतार लेती उमा भवानी। जना हिरण्यकशिपू माजगो, जना नरसिंह नाव लाग्यो। जना रावणेरो अत्याचार वेगो, जना रामे नाव लाग्यो। कंसेरो अत्याचार वेगो, जना कृष्णे नाव लाग्यो। वा, वा। सुराखंडेरो नवाब आपणे हे, सुराखंडेरो नवाब हाय अत्याचार करे लागो, जना सेवाभा नाव लागो, सेवाभा नाव लागो। जना धरती माता पाप वेगो, पाप। हाय सेवाभा नाव लागो, सेवाभा सरीको वक्ता जगेम छेनी, जगेमा। भजने सारू हमारो प्रेमी गोविंद बापूजी आणि पारुबाई ये दोई सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच, देणगी बद्दल धन्यवाद। चालू भजन सुरुवात होणे सारू कच। विश्वेरो अवतारे सारू। 15 तारीख आणि 1939वो साल, 17वो शतक। ये सेवाभायारो जन्म हुयो। सारी जगेन आनंद वेगो। नाही आनंदासी जोडा, ये आनंदेन जोडा छेनी, जोडा। एकी माऊलीन 12 वर्ष बाल बचाच न हुयो आणि जर बाळा जन्मेन आयो तो कतरा आनंद वच, कतरा आनंद। काय सांगू बा, काय वर्णू ये आनंद, जो कतरा को आनंद वच, आनंद केतु आहे नी केतु आहे। ये भजन सारू हमारो प्रेमी भीमराव महाराज, रेवाळो साईखेड़ा, ये हमार प्रेमी सामती 51 रुपया सप्रेम भेटा, दिनगी बदल धन्यवाद। चालू भजन सुरुवात। विश्वेरो अवतारे सारू। ग्रंथेर माई, दुई ग्रंथेर माई वर्णन करच। आदिमाया शक्ती, ए सेवाभाया, तारे हातेम शे, तारे सत्ताती चंद्र उगिये, तारे सत्ताती सूर्य चालिये, तारे सत्ताती सृष्टी पिकिये, तारे सत्तातीच मनक्या जन्मेन आये, जन्मेन आयो। अतरा वर्णन काय मन दुसरे काय वेद पुराणेम भागवतेम काय दकालो कोनी। जो सेवाभायार चरित्र छ, करता यो सेवाभायार जनक महाराज के दिने काय की जातीसाठी खावी माती। ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळाचा उद्धार करावा। बस आपण काय केरेचा, आपण काय वो भी लखन चले गे, आपण भी लखन, आपण भी देखरेचा। सेवाभाया विश्वेरो भार अवतारो आणि देशेन आनंदमय किदो, देशेन आनंदमय किदो। ये देशेर वो देश माल पुरायो, ये देशेर वो देश माल पुरायो, आणि समाजेन सोबतेन ले सेवाभाया चालो, समाजेन सोबतेन लेना। 11 वर्षेर माई सेवाभाया भक्तीन लागो आणि हाव भक्ती सारी आजमा लिदो, भक्ती सारी आजमा। हाव भक्ती माई केतु कोनी आव, सेवाभाया कु भक्ती किदो आणि कु आजमान कु चालो। अतरा के कालखंडेर माई सूक्ष्म विचार करे श्री, अतरा के कालखंडेम सेवाभाया भारत भ्रमण कु किदो। बस कुणसे प्रकारेर भक्ती हो आणि कुणसे प्रकारेर शक्ती ओरे कन। ओरे सारू कुण दिनो बापा? विठ्ठल महाराज कोंडुळकर हमारो प्रेमी, हे तबला वादक छे आणि झिलकरी छे, ओरे सामती 21 रुपया सप्रेम भेटा, दिनगी धन्यवाद। ओरे सारू सेवाभाया 11 वर्षेर माई वेगो आणि बापेर लकडी हातेर माई लिदो आणि वो जंगलेम चलेगो, जंगलेम। आणि जंगलेम चलताना वो गवाळ्या सोबतेन लेगो, गवाळ्या सोबतेन। आवचो काई चालो कला, आवचो काई। कृष्ण भगवान यार तरी येणे लागे, अवघ्या माझ्या मागे मागे, एका मागे एक चला, कुणी कोणाशी ना, हळूहळू चला, कुणी कोणाशी ना बोला। आजी देतो पोट भरीन, पुरे म्हणाल तमने धापन खराव जर लागला आयो तो चालो करून कोनी क्यो? ए गवाळ्या, जो सोबतेम गे गवाळ्या उरगे, कोण सोबतेम गे जो गवाळ्या? किशन महाराज, रेवाळो कांसूर, ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट आवच, देणगी बद्दल धन्यवाद। सेवाभायारो काला खाओ नंदलाला, मिठो मिठो देवी बोला। काला खाओ नंदलाला, मिठो मिठो देवी बोला। सेवाभायारो काला खाओ नंदलाला, मिठो मिठो देवी बोला। धुडेरो आणि पाणीरो, धुडेरो आणि पाणी। सुगंध कतरा ग्यो हाय, केतु आयेनी, केतु आहे। रमतीरो देख मांडो खेळा। रोजा माहे मेळा। आनंदती खेळा, खाओ नंदलाला। सेवा भाया, खाओ नंदलाला। ग्रंथेर माय कच अनेक तरा रमती रमो, अनेक तरा रमती। कृष्ण भगवान बी रमती रमो, कृष्ण भगवान बी रमती रमो। आणि हाव रमती वेगळ, आणि हाय रमती वेगळ, हाय रमती वेगळ। कृष्ण भगवान जे रमती रमो, सवारे कालार कीर्तने माय क्या कारण वन निमित्त तो काल्या मारे रमती। वा, वा, वा। अब रमती रमरे छे, क्रिकेट क्रिकेट रमरे छे, हाय काय मारे कळेनी, कळेनी काम हो। एक फळी, एक फळी, तीन लकडी, एक चेंडून, बाकी रमेवाळ काई कच को केतु आयेनी, केतु। छाती ठोक हमारो गुरुवर केतो तो बाजीराव महाराज, अरे ई खेळ मार भारतेरो छ, ये भारतेर खेळ सारी जग स्वाद लेरो छ। वो यमुना नदीर काठेर ऊपर सारी कृष्ण भगवान काल्या मारे सारू पट्टी चेंडू खेळ रम्यो। काय रम्यो? पट्टी चेंडू खेळ रम्यो। आणि वो खेळे माईती काल्यार डोहेम चेंडू चलेगो आणि वो काल्यान मारताणी, ओरो वध करताणी कृष्ण भगवान विजय वेगो। जो अशा भा से गोरमाटी से गवळ्यान गोळा किदो, गवळ्यान गोळा किदो आणि ऊ काला खरा, ही बी काला खरा, काला खरा। वो जगदंबारो भोग लगा, जगदंबारो भोग। सेवाभारो काला। तू भजन बोल। वा, सका बिका कच हम झिलकरी जावा, झिलकरी। शाबा हाक मार, आदिमाया शक्तीन हाक मार, आदिमाया शक्तीन हाक। तोन हाक मारू एवी सवेरी माओ रे। सेव इंद्रिय ताबेम लिदो, सूक्ष्म भूत लिदो, आणि श्वासोश्वास न घळतो अभंगेम कच। होटे न हरिता भजन घेणे, कानात बोटे घालून भजन ऐकणे आणि श्वासोश्वास कत मेलदो पतो लागेनी, पतो लागे। लिंबाजी शिवाजी जाधव ये भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट आयच। देणगीबद्दल धन्यवाद। आदिमहाशक्ती आशीर्वाद। कनीराम फुल्ला राठोड ये बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट आयच। देणगीबद्दल धन्यवाद। आदिमहाशक्ती आशीर्वाद। मणिराम फुल्ला राठोड ये बापू सामती 21 रुपया सप्रेम भेट आयच। देणगीबद्दल धन्यवाद। चालू भजने सुरुवात। प्रकाश बाबूराव राठोड वो भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट आयच। देणगीबद्दल धन्यवाद। आणि सेन हमार गोविंद बापूरो आशीर्वाद हाय, आते जाओ, दर साले काला खाते जाओ, एकेमेकेम भरते जाओ। सेन आशीर्वाद हाय, काय केलं ना? शिवाजी महाराज, वा, वो तो जुने भजन्या हमार। जहाँ वसे कवी, वहाँ वसे रवी। जहाँ वसे रवी, वहाँ वसे अनुभवी। अवर श्री अनुभवी वर सामती 21 रुपया सप्रेम भेट आयच। जुने भजन्याच मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। काय जाणू बया संताची उपकार जागीती निरंतर। भेट जाय कोण? देव भेट जाय। अवघड बा संत भेटी। वा, वा, वा। अवघडच संत भेट म्हणजे जो जाणेल भक्तीचा जेव्हा तोची देवाचा पुतळा जो। वा, वा, वा। जो संत, संत तोची जाणा जगी दया क्षमा जयाचे अंगी। पण असे संत जाणीचा सेवाभाया सरीक, रामराव बापू सरीक, असे सद्भगत आब थोडा कमी रेगेच। सद्भगत आब रे कोनी, आब नवीन भजन्या काय उतरे कोनी, जुने भजन्या छ वतरा, जो समाजेन जाग कर जाया, समाजेन के जाया, जता जाया, जो सेवाभाया जता जता केगो, वो टाइमेन सेवाभाया, वो गवाळ्यान जको काई वगम शिकाय, वगम शिकाय। भास्कर कनीराम राठोड, ए आपणा बापू झिलकरी, ये सामती 21 रुपया सप्रेम भेट आव, देणगीबद्दल धन्यवाद। चालू भजने सुरुवात। सारू सेवाभाया शिकायो। आगाडी काय शिकायो? भजन बोलो। वो भजनेर माय भक्तीरो मार्ग बतायो। पुन्हा काय क्यो? खायेरो शिको, सेवाभाया प्रसाद खरायो, काला खरायो, देखो रे कलागो संभाळन रो। हात कती पाणीमा धो मत, ढाकडा पाणी ती लिलो, आतच फेक दो कला, कोण ओलाये मत दो, कोई कोई शिरा चोरन लाये। वो दी चार तांड गंधाला की आसो शिरा कोण भेजो? अब विश्वास है ईश्वर भगवानेर हातेरो शिरा, हाव शिरा आजे ताणी खायेन मळेनी, ओर हातेरो काला है तो जू, एवढी कृष्ण भगवान वटा पातर राजयोगेर माई फेक्यो। आणि वो कोण खादो? शुकमुनी। शुकमुनी खादो जन घंटा स्वर्गे वाजगो। जो सेवाभाया अवतार ई कसेन खादा, काल्याचे मिशे देव जरी झाले, मसे सवाल क्या हो विश्लेषण। वरे सारू सेवाभाया आगाडी काय शिकायो? खायरो शिकायो, खायरो शिकायो। भक्ती शिकायो, भक्ती शिकायो। वागेरो शिकायो, वागेरो शिकायो। काय खायरो, कु रेरो, कु वागेरो, कु वागेरो। तो कोई केरो मानेन कामे छेनी, मानेन कामे। जेर जेर मनेर मालक, जेर जेर मनेर मालक। वो तो पुकळेनी मानिया, मानेनी, मानेनी रे। वो तो पुकळेनी मानिया, मानेनी, मानेनी। अरे समाज, समाज मानेनी, मानेनी रे। अरे समाज, समाज मानेनी। गेला तो तेथे मुकला, मुकला। कोई केरी मनेर मालक छ काई? छेनी। आधी मन घ्यावे हाती तो गणाचा गणपती। जो मन ताबेम आवग, जेको मात्र धग्गो। आणि मन कत आवच, आता कोठे धावे माझे मन, तुझे चरण देखिया। जर संतेर सेवाभाया सरीकेर पगेम जाया, रामराव बापू सरीकेर पगेम जाया, असे तम हम बेटे जे संतेन पगेम जाया। ओळखिला हरी धन्य तो संसारी, मुक्ती त्याच्या घरी सिद्धीस येई. वळखो. देखिला देखिला माय देवाचा, देव जू देव देखलो, देव स्वतः मत छे, ये ओळख करलो, ओळख. कला ओळखाणी आहे, जना हाय से ताबेमा आहे, जना जेताणी ताबेमा आहे, जेताणी कोई केनी ओळखाणी आहे न कामे. वोती आवे समाजेमा आसो धिंगानो, आसो धिंगानो. पण शाणा केगो जको वाते मानेन तयार छेनी, मानेन तयार छेनी. बरका, बरका, हमार माऊली सरीक केरे छे, किसन महाराज सरीक केरे छे, आपणे ये भीमराव महाराज सरीक, गोविंद बापू सरीक केरे छे. वा, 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 वा. भजन्या समजान जे आचे चरित्रवान विद्वान छे, विद्वान छे, हाय विद्वान समजान केरे छे, समाज मानेन नकाम छेनी, मानेन नकामे छे. बडे बडे वेगे रे विद्वान ओना जगेमा हो मानवा. बडे बडे वेगे विद्वान ओना जगेमा हो मानवा. बडे बडे वेगे विद्वान ओना जगेमा हो मानवा. विवेकानंद सारी भारतेर माई गीता लेन पर्यो आणि भाई भेनेरो संवाद किदो। भाई भेनेरो संवाद। एक दन हानु चर्चा वेगी, अरे कलागो विद्वान कुण भारी, कुण भारी? ये दोईर माई जगेर माई भारी कुण छ कलागो, आप कुण छ भा कलागो, रावण छ कलागो, 14 14 राज्यवाळो। वा, वा, वा। कलागो। कुण छ? विवेकानंद। पण दोईन मोजे, दोईन मोजे। विद्वान कुण भरायो, भारी कुण भरायो? विवेकानंद जो भक्तीर मार्गेन लागो, जगेर माई उपदेश किदो आणि जगेन ज्ञान दिनो, हाउ तार धन कामेर छेनी, धन कामेर छेनी। अरे सारू, वो काई कसे नी, धना लागी, धना लागी, धन हे कुबेरा, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळ खायवाळो छ, आणि धन हाई कुबेर। आज काई छ, मार छ सवार, तार परमेदार तेरी धन फटकी धन। हा उपदेश किदो सेन। ए गोरमाटीओ, म वाते केरो जको ध्यानेम लेलो, ध्यानेम। अमलेम लेलो, अमलेम। तमारो भलो वे जाय, भलो। मानेवाळेरो भलो, न मानेवाळेरो भलो, न मानेवाळेरो भलो। जय माई वेगे विधवा। सका भाया सरीको 6 महिना लाईन सुतो। वो जनक राजा एकच पग अंगारेम घालन बेटो, तो रामेरो ससरो वेगो। आणि श्या भाया, जेता भाया 6 महिना अंगारेम सुतो, वळखाणी कोनी आय, वळखाणी कोनी आय। बोला जे भजन। हा? ठीक छे, तमार परवानगी ती बोल्या, ओर बदल वात छे सा। ठीक छे। जनता सेवा प्रेमी भगती ही जीवनेरी कीर्ती छे। अरे जनता सेवा प्रेमी भगती ही जीवनेरी कीर्ती छे। अरे जनता सेवा प्रेमी भगती ही जीवनेरी कीर्ती छे। अरे जनता सेवा प्रेमी भगती ही जीवनेरी कीर्ती छे। जनता सेवा प्रेमी भक्ती हाई जीवनेर कीर्ती, हाई जीवनेर कीर्ती। भक्ती कीर्ती सुरती जाती रे, मगर कीर्ती उरती रे, कीर्ती उरती। सुरती चली जाए, सुरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। सुरत चली जाए, मगर कीर्ती रे जाए, कीर्ती। आज कितवी जयंती श्या भाई? 300? 286। आज 286 वर्ष वेगे सेवा भायान। तरी ओरी कीर्ती बढ़ती जारीच, पण घटती आय न काम। आज आपण तो मनाज रेछा, आपण गोरमाटी समाज तो मनाज रेछा, पण येरो आदर इतर समाज सुद्धा लेरो, इतर समाज सुद्धा। आज राजकारणी लोक सुद्धा ये आपणे जयंतीम घुसगे, राजकारणी लोक जयंतीम घुसगे। आणि वो सेवा भायान ओळखली दे, सेवा भाई काई चीज छे। सेवा भाई कसो व्यक्ताच करणो, सेवा भायान ओळखली दे। आणि सेवा भायार नामे पर जय जयकार वे ना आज गादी बेसगे, गादी पर बेसगे। तुझ आहे तुझ पास पर मार्ग हा चुकला। सेवा भाई आपणेच कन छे। सेवा भायान आपण देखा, ओळखा आणि काई केतो सेवा भाया, जाणजो, छाणजो आणि पछ मानजो, पछ मानजो। सेवा भाया जनता सेवा कीदो, प्रेमेर भक्ती कीदो आणि कीर्ती रूपेती उरगो, कीर्ती रूपेती। जनता सेवा प्रेमी भक्ती। लक्ष, सेवाभायारो तांडवाळ एक लक्ष। एक जरी मनक्या कती काना कोपराम जर भुको रेगो विये, तो हाव सेवाभायार वाते लक्षेर माई जना लाव जाव। ओन प्रेमेती बलाव आणि प्रेमेरो कोळ खराव, प्रेमेरो कोळ खराव। बोलता बोलता हमार कोई एकानी शब्देर अपशब्द ये, तम से समुद्रे सरीक छो, हम काई उत्तर पाण्याला खळखळाट जास्त। जो हम खाळ्या रुंगळी सरीक छा, तम समुद्र सरीक छो, हाय से सपाकन लेलियो, असा अपेक्षा कर, हमारे भजनेन आत विराम दूचू, एक चुटका बोलूचू। रुढी आजो रे वेला। सेवालाल भगवान की जय। सेवालाल, हम रेवाळ जगदीश जवळा दुधाराम महाराज जवळेकर येनेरो कार्यक्रम आज पेलो हाय, युट्यूब जारो छ, यो समाज लियो आणि हमने तमार पगे, तमार रोज पाव दर्शन लिया आणि हमने जर ये लाईफेम साथ दियो, तो हम येर बादेर माई दुसरो भाग दिया, हाय पेले भागेर हमार आवडती छ, अतरा कहते हुए हमार कार्यक्रम आत विराम। जय सेवालाल। जय सेवालाल।